चलो। नाम भुला गे गा। देखो गा, इतना सारा पिक्चर बनाथे, नाम याद नहीं रहे। अभी बैक टू बैक में जय जोहार संगवारी हो, तो 10 जनवरी के आथे सुकवा हमर छत्तीसगढ़ी पिक्चर, जेकर रानी से मिलथन हमन, रानी के फुंदरा गाना मन सुने हो, बहुत यूट्यूब में बहुत पॉपुलर संगवारी हो। तो मिलथन हमन सुकवा के रानी से। तो नमस्कार दीक्षा जायसवाल। दीक्षा जायसवाल जी, हमर चैनल। नाम भुला गे गा। देखो गा, इतना सारा पिक्चर बनाथे, नाम याद नहीं रहे। अभी बैक टू बैक मैडम के पिक्चर आत जाथे, डार्लिंग प्यार झुकता नहीं, बीए फाइनल ईयर, तो नाम कैसे नहीं भुलावे जी, अलग अलग नाम से पिक्चर बनाथा। तो आप मन एक कैरेक्टर के बारे में थोड़ा बता दो मैडम, कैसे टाइप से आपके कैरेक्टर है पिक्चर में? तो दर्शक मन ला तो सबसे पहले जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ कलाकार दीक्षा जायसवाल। अउ ये दारी कुछ हटके कैरेक्टर करे हंव मैं हा, जैसे आप मन ट्रेलर देखे हो जी, जी। कि ये इंसान है क्या परेतिन है, हाँ, बिल्कुल, क्वेश्चन आथे। हाँ। बाकी आप मन पूरा फिल्म देखो तभी आप मन ला समझ आही। बहुत ही अलग कंटेंट में बनाए हे। अउ ये भी नहीं है कि परेतिन अरेतिन ऐसे बोले हे तो हॉरर टाइप के होही करके। कॉमेडी तो भर भर के हावे, नारी सशक्तिकरण भी हमन दिखाए हन फिल्म में। तो बिल्कुल दर्शक मन से यही उम्मीद है कि ओमन आही अपन नजदीकी सिनेमाघर में। 10 तारीख के हमर फिल्म रिलीज होवइया है और ढेर सारा प्यार दी। तो जैसे कि हमन अभी आपके पुराना, अभी जस्ट पिछला पिक्चर देखे ना अमलेश नागेश जी के साथ, तो मिल रही समझ लो तीसरा पार्ट के, तो वो परेतिन हमला पहली देखे मिले ऐसे लगत है। हाँ, क्या कहना चाहता आप मन? ये तो कोइंसिडेंस के बात है कि ओमा भी मोर आँखी काला काला करवाए हे ऐसे करके। बाकी ये है कि दोनों फिल्म के जॉनर भी अलग है, हाँ। डायरेक्टर मन भी अलग जी, जी, है। हाँ। सबके विजन अलग होथे और दोनों के ही साथ काम करके बहुत कुछ सीखे ला मिले है। जी, जी। जैसे भारती मैम है तो छत्तीसगढ़ के पहली महिला फिल्म डायरेक्टर, हाँ जी, डायरेक्टर, प्रोड्यूसर, हाँ। तो ओकरो एक्सपीरियंस बहुत ही अलग रहिस हे, बहुत ही मजा आइस हे। और का है, खुद एक लड़की होके बहुत ही प्राउड फीलिंग आथे। वैसे ही मनोज सर के साथ काम करे में भी इतना मजा आए हे कि लगे ही नहीं कि हमन शूटिंग करत हन ऐसे करके, डांटे वांटे बिल्कुल नहीं वहाँ। नहीं, अपन काम पर स्ट्रिक्ट है, बाकी टाइम बहुत ही हंसते मिलते खुशी मिजाज के हावे। और पहला छत्तीसगढ़ के नेशनल अवार्ड मिले के रहिस हे, भूलन नहीं मिल था, ओकर डायरेक्टर था, एक्साइटमेंट तो रहथे ही। हाँ, तो ओकर जो काम करे बिल्कुल वही, मतलब कि नेशनल अवार्ड विनर के साथ काम करना कैसे, मतलब अनुभव आपके बिल्कुल जबरदस्त रहिस होही। बहुत ज्यादा रहिस हे। ये मतलब बड़े डायरेक्टर रहथे, आप मन सोचे नहीं रहो कि आप मन ला कभी मौका मिली काम करे के। जी। फिर भी सर मोला मौका सपना होथे आदमी मन के, हाँ कि भाई इतना बड़े डायरेक्टर से काम करे नहीं। एक वो हिचकिचाहट टाइप के तो रहथे ही, बाकी सर के साथ जैसे ही काम करे और पूरा टीम जब एक साथ आइस हे, हमन शूटिंग करे हन, तो कब चालू होके खत्म होगे पता नहीं चलिस, बहुत मिस करथन वो समय ला, अब याद बन के रह गए। लेकिन अब फिल्म जेकर पर हमन साथ आए रहे हन, ओला पूरा टीम मन के बहुत ज्यादा मेहनत करे हे पूरा टीम, और बहुत ही अच्छा से अपन जी जान लगा के हमन बनाए हन, तो दर्शक मन ला पसंद आही। बिल्कुल। तो संगवारी हो, बिल्कुल 10 जनवरी के आप मन पहुंचो। अगर रायपुर से हो तो रायपुर श्याम टाकीज में पहुंचो, और आप मन छत्तीसगढ़ के जो भी कोनो सबके नजदीकी थिएटर में लगत हे, आप मन बिल्कुल एला टॉकीज एक्सपीरियंस करो। काबर के पिक्चर यूट्यूब और मोबाइल में देखना अलग एक्सपीरियंस होथे संगवारी हो, और आप मन अगर टॉकीज जाके देखो तो ओकर पिक्चर का मजा लगथे। बिल्कुल। तो बहुत बहुत धन्यवाद। आपके बहुत बहुत धन्यवाद, अपना समय निकाल के आए हो और दर्शक मन ऐसे ही मया दुलार बनाए रखही। ठीक। धन्यवाद। हाँ।